बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नमाज पढ़ण जी वाट। वज़ू करे पाक कपड़ा पाए पाक जगह ते क़िबले के साम्हूं बीह फजर नमाज जी नियत हिन रीत करे। आऊं नियत करियां थो त 2 रकातूं फ़र्ज़ अॼोकी फजर नमाज मुंहुं तरफ़ क़िबले ॾे हाज़िर हिन वक़्तु। जेकॾहिं इमाम जे पोयां आहे त चवे पुठी लॻियसि हिन इमाम जे। 2 हथ सिधा करे कननि ताईं पहुचाए अल्लाहु अकबर चवंदो। ॼाणायल तरतीब मुताबिक़ 2 हथ धुन हेठियां ॿधी सना अऊज़ु बिल्लाह आस्ते पढ़े सूरत अल फातिह ऐं ॿी का बि सूरत या नंढड़ी सूरत जेतिरी हिकु आयत या नंढड़ियूं 3 आयतूं पढ़ी रुकू ऐं क़ौम करे 2 सजदा कंदो ऐं ॿी रकात लाइ उथी साॻी रीत 2 रकात पढ़ी क़ाइदो करे नमाज़ पूरी कंदो। यादि रहे त उहो हुकुम अकेले सर नमाज़ पढ़ण जो आहे। जेकॾहिं इमाम जे पोयां आहे त सना पढ़े ऐं क़िरात न करे, मगर जॾहिं इमाम वलद्दॉलीन पढ़े त मुक़्तदी आमीन आस्ते चवंदो। उन रीति ॿियूं नमाज़ूं पढ़जनि। मसलो नमाज़ में बीहण वक़्तु ॿिन्ही पेरनि जे विच में 4 आङुरियुनि जेतिरो संदो कबो। वधीक वज़ाहत अॻिते गुज़री चुकियो आहे, उते ॾिसिजो। त नमाज़ जा जेके ॿुधाए पियो त वाट नमाज़ जी कहिड़ी आहे, उहो काबतुल्लाह ॾे मुंहुं करे ऐं पोइ फजर जी नमाज़ खां जेकी इब्तिदा थिए, पोइ फजर, पोइ ज़ोहर, असर, मगरिब, इशा, त हिन जी तरतीब करणु खपे। ऐं जेके नमाज़ में ॼाणायल शयूं आहिनि उन्हनि जो ख़ासि ख़्यालु रखणु खपे। जेकॾहिं उन्हनि मां का बि न थई त नमाज़ दुरुस्त न थींदी।